है परमेश्वर। बेकार है संसार में हम जिंदा छे बाबू। मैंने सुन, ओते बात के छोड़। एके बोल, दाह संस्कार के तैयारी कर भी, व्यवस्था कर भी, जोर जबरदस्ती करे पड़ते, जल्दी कर। मरर जी। न तो यार काम से निकाल देबो तोरा। मरर जी, अगर हमर बेटा मर गेल रहते बेटा। हे हो बाप हो, सुनी कहै छियो। हाँ। तोहर बेटा जे केंदली जाय रहो, कोरिया शरीर रहो न गे? हाँ बाबू। लहू पीच के बीमार बाहर है ने? ठीक कह छो बेटा। खून चले रहो ने? हाँ बाबू। अब कह, बेचारा बीमार रहे है, सुनो, आ उ केना केंदली चल गेलै आय? वो समय में जा बोला रहे ओकरा। जा बोला रहे। एगे तोहर बेटा हमरा लागे छो, हमरा जे समझ में आवे छो, लागे छो गंगा में डूब के मर गेलो के त बेचारा चल ले सके रहे। अब ओहो से नहीं भेल हेतै। जै समय में तोहर बेटा केंदली जा रहो जंगल दने अकेले गेले, हमरा बुझाय पड़े छो जे कोनो बाघ सियार खा गेलो। मरर जी। मर गेलो बेटा, मर गेलो, संतोष आ रहो। एगे हाँ। आ जब खा गेले त मर गेले, आ मर गेले त बता, ओकर आत्मा के शांति के लिए दाह संस्कार करबी कि नहीं करबी? अच्छा, एक बात कहो, अगर तोहर बेटा जिंदा रहतो, 12 बरस भाग लो, घूर के अयतो तब पोपीपुर नंदग्राम की न? मरर जी, बेटा अगर हमारे संसार में नहीं रहते मरर जी, तो हमरा जरूर कह देते, ये माँ, हमें संसार में नहीं छो माता जी। तोरा की करती हो? फोन करती हो कि चिट्ठी भेजती हो? हे हो मरर जी, हमर बेटा जब धर्म के पनियार बनले रहे बाबू, तब बन के कोयली के सिखेलकै रहे धर्म, भगत हरि नाम। आब ले। बुझलो ने? कहलियै ने। वो पक्षी के कोनो विश्वास छै वो पक्षी? 1000 हे गे बुढ़िया। हाँ। एक बड़ा खिला देबो उड़िया, मरिए जेबी। एने सुनो ने बाबू। सुनी ने कहै छियो, हे हो, ई तऽ 1000 बहाना बनबै छहो। उ से नहीं रहता, आइए देखरा, हम देखा देबै। आब कहक ते हैं, एहि दुनिया में कोनो बाबू भैया माँ बहन पर विश्वासे नहीं, आदमी पर विश्वासे नहीं, पक्षी पर चलले विश्वास करे ला? मरर जी। कोयली बन के कोयली के भगत हरि नाम सिखेलकै रहे हमर बेटा। तऽ सिखेलको तऽ की भए गेलै? कोयली हमरा बेटा के साथ गेले रहे बाबू। तो उ साथे न गेलै, तोरा कुन न छौ। हे हो, भोर सुतिए उठिए मरर जी, गेलियै तू वरिया हो बाबुआ। जाय हो, जाय हो। कोयली बोलै हो आसो गाहो में बिरिछा। बादल राजा के बूढ़ी माँ, बेटा के माँ बनावे के कारी है, किया के बूढ़ी माँ, किया के बूढ़ी माँ, आयत मारी हेम गेलन बुढ़िया, बेटा तोरा के चलई में घोड़ा, बेटा मारा लोक मैया तोरा के तो लिगे बाहन में रे घोड़ा। मरर जी। सवेरे उठ के जब दरवाजा पर गेलिए मरर जी, तो कोयली भगत हरि नाम गावे रहे। हे गे, वो पंछी के विश्वास न कर। हे हो, धर्म के एक एक कोड़ो के गिने रहे, बांध के घिंचे रहे बेटा। के कोयली? की लागैया हमर बेटा या कितली बन से चल अतै बाबू। हे गे, नहीं तो मर गेलो। मरर जी, एना नहीं करियो बाबू। है ना, सुन, समय बहुत भाग ले। ओते बहाना के छोड़, तोरा और कोई छौ घर में मालिक? हाँ मरर जी, हमरा घर में हमरा पुतहुओ छै बेटा। पुतहुए छियो मालिक? नहीं मरर जी, मालिक तऽ हम छियै बाबू। ओ कोनो भी काज गे बड़की माय। हाँ। बहुत सुंदर। तऽ पुतोह के बोला ले, समझ बुझ ले। आ सब माँ बहन सब आयल छै, जल्दी कर, 2 बजे छै, दाह संस्कार में लेट भए जेतौ। मरर जी। हाँ। कोई भी काज करै छियै तऽ पुतोह से बुझ समझ लै छियै बेटा। तऽ ठीके छै, पुतोह के बोला के पहले दुनू सास पुतोह बुझ समझ के तब हमरा कह। देख लई, सब गोरा बैसल छियै, जल्दी बोला। मरर जी। हाँ। ठीक छै मरर जी, अगर अपना ई बात कहै छियै। हाँ। अपने बैसियौ, हमरा पुतोहुओ के नहि ने देखलो बेटा। ना, तोरा पुतोह के तऽ ठीके ने हम देखलियै। ठीक छै मरर जी, बैसो, हम अपना पुतोह के बजा लै छियै बाबू। ठीक छै, बोला, जल्दी बोला। ठीक छै, बैसियौ बाबू। जल्दी से आबा, जल्दी से आबू। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबियो, तेरे ने लगा दियो। जल्दी से आबा, देरी ने लगाबा। तेरी कई हो दुलारिया, नाका करे दिया। बड़ा देरी लागला, बड़ा देरी लागला, बड़ा देरी लागला, बड़ा देरी लागला, बड़ा देरी भई चाहे दुलरी। बड़ा देरी भई चाहे दुलरी। प्राण मेरे भान में है। जल्दी से आबा, जल्दी से आबा। परल जरूरिया, परल जरूरिया। परल जरूरिया, परल जरूरिया। परल जरूरिया, परल जरूरिया। परल जरूरिया है दुलही, परल जरूरिया है दुलही। सासु मांगे परल सासु मांगे परल आहे, सासु मांगे परलैया हे। सासु मांगे परल अरे सासु मांगे परलैया हे, सासु मांगे पर के छे दुल्ही? हाँ माँ जी। दुल्ही, आइ तोरा आइ तुम्हारे दरवाजा पर बोललिया बेटी। कौन जी खातिर माँ जी? आइ बड़ा जरूरी लग गेले बेटी। कौन जरूरी माँ ए जी? हे पोपीपुर नंदग्राम के मरर अपना दरवाजा अइले है। कल के गे माँ जी, आइ 12 बरस के बीच में तोरा पुतहु के नहीं देखलियो माता जी से, ने तो एक बेर बोला के हमरा दिखा दे माँ। माँ जी। दुल्हन, तू जा जा अपना दरवाजा पर मरर बाबा के प्रणाम कैली हो, मरर बाबा जे कहता से हमरो गई हो। माँ जी। हाँ दुल्हन। कहियो कोई मरर व्यंजन से बात नहीं करी। दुल्हन, कोई लड़की को औरत वही इंसान से बात नहीं करैये जे पढ़ल लिखल नहीं होइए। तू तो पढ़ल लिखल छो बेटी, सिस्टम से बात कर ली हो, मरर बाबा के प्रणाम कर ली हो। ठीक छे माँ जी। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माँ जी। और एक बात सुन ले कि संसार में जना लोग के बेटी पुतोह चले छे बेटी, अहि नहीं चल जाई हो। ननकी। की? दुल्हन के संचल जो दरवाजा पर। हे गे बड़की माय। हाँ। एत एते दिन से दुल्हन जाय रहो अकेले या कहै छी जो दरवाजा पर। हे गे, तू कथी ले गलती बात बोले छी? आइ तक नहीं गेले दुआर पर दुल्हन। दुल्हन के संग जो दरवाजा पर मरर बाबा बैसल है तो किया अकेला जेतै तऽ कोइ लए के भागि जेतै। आब एकर गप सुन हो। एके कोई ला के भागे यार नहीं छै। तऽ कोई नया दुल्हन रही ओकरा साथ में कोई गो बच्चा जरूर जाय छै दू बेटी। ठीके छै, जाइ छियौ। जो जल्दी। नीचा करो। श्रोत बंधु चालिए बाबू चालिए हो चलल आपनो ये दर दरबार। ये बाबू सा कते समय छै? ये चालिए। ओ समाज बाबा चालिए हो। कम से कम बैठने का व्यवस्था करें। जो पब्लिक बैठेगा वो बैठने का व्यवस्था करे। जो मेला का कमेटी है, काट काटता है, सभी से निवेदन है कि बैठने का व्यवस्था करें। मयंक बिहारी, आप जहाँ कहीं भी हैं, आप पंडाल में आने का प्रयास करेंगे। मयंक बिहारी ए ये चलल ये दुल्हन ये आ, आ, ए प्रणाम बरन बाबा। खुश रह, खुश रह हे दुल्हन। मरर बाबा, हाँ। हमरा से कौन गलती पोपी नगरी में भेले? भगवान हो, पोपी के बाबू भैया माँ बहन सब द्वार पर भीड़ लगेने छो। भीड़ तो ठीके लगने है दुल्हन। से कौन गलती भेले से सबके बोला के लावलिए मरर बाबा? अच्छा, ये कहियो दुल्हन, हाँ। यहाँ के स्वामी कते गेलिए? मरर बाबा, हाँ। स्वामी तऽ 12 बरस के नहीं के चलि गेलै मरर बाबा। यहाँ ठीक कहै छी, 12 बरस कल्ली के गेलिए। हाँ मरर बाबा। ए ए आ सुनलो की कहलकै? नै, दुल्हन पढ़ल लिखल छै तऽ समझदार छै ने, तें ई एके ठीक बेर कहल, बतेलकै। ई ठीक कहलकै। हाँ, ठीके कहलकै। पूछने जा, तोरे जवाब दे तऽ हमे पूछबऽ तऽ ई गलत बोल देता। तू ही पूछने जा फुसला के। अच्छा दुल्हन। हाँ मरर बाबा। 12 बरस कल्ली के गेलिए ने? हाँ। 12 बरस बीत गेल ने? हाँ, बीतैये वाला हेतै, बीत गेल हेतै, बीत मरियाना किया बोलै छियै? ले, हम जाने रहिए। सब धन 22 पसेरी। से भी बात छै बड़ा बड़ा जोर जबरदस्ती। याना कि एने देखियो, हे बे देखियो, लकड़ी आर लाबि रहल छै सब समाज मिलके। देखले जइयो। अखनी उ बात नहि कहिए। नहि, देखै लए कहै छियै, तू ही पूछने जा, तोरा जवाब दै छौ। आना कि जे सौस कहलकै, वएह बात पुतोहुओ कहि रहल छै। नहि समझल? जय बेलना के बेलल रोटी पुतोह खेलकै, वएह बेलना के बेलल जे छै सौसो ने खेलकै। बात तऽ सही कहल। आ एके लड़ना के घाटल दुनू सौस पुतोह छै। से भी बात छै, जल्दी करियौ। दुल्हीन। मरर बाबा, देखै छियै आइ सब कोई लकड़ी के ढेरी लगा रहल छियै। आइए ने हेतै। लकड़ी के ढेरी आइ ले लागि रहल छै। यहाँ के जे स्वामी गेलै, कतऽ गेल? 12 बरस के लिख गेलै। अइलै? नहि। ले रुक, देखियो, यहाँ के जे स्वामी रे, बड़ा सुंदर आ बेचारा बड़ बढ़िया रहे। जब कुछो मांगल जाइए तऽ खट सिन दे दे रहे। केना ओ बेचारा उएतै? दुनिया में रहतै तब ने एतै। उ तऽ मरि गेलै केली वन में। बेचारा मरि गेल। आब सुनियो, आ जे मरि गेलै दुल्हीन, ओकरा आत्मा के शांति भेटना चाही, मिलना चाही। जो आत्मा के शांति नहीं देबै तऽ आत्मा तऽ जीवन भर भटकते रहतै। एहि लेल कहै छी कि हे हे दुल्हीन, आइ पूरा समाज, माँ बहन सब आयल छै, सब बाबू भैया सब, सब मिल के यहाँ के स्वामी के नाम से सात बांध के उक बना के, सात बांध के उक बना के, सब बाबू भैया समाज से मिल के यहाँ के दरवाजा लेलकै या यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र में यहाँ के हाथ से अग्निदान करायत। यहाँ जे शीत के सिंदूर पहनने छियै, ई जे वस्त्र पहनने छियै, एहि वस्त्र के उतरवा के माँ बहन सब मिलकर जोर जबरदस्ती कह के यहाँ के शीत के सिंदूर धुआ के यहाँ के हाथ से अग्निदान करायत। आगे माता जी, आगे बिसारा सोगा गई। धैर्य मानू, कुछो नहि हेतै। जे एकरे से भए गेलै। एगे यादा जल के मन आगे। एगे देखे, एगे चलते, एगे पार गए। कान खिंचने से कुछ नहीं हैत। जे काम क्रिया छै, ओ काम क्रिया करैये पड़त। आगे बिसारा गा गई। एक यादा दिलई है न। एक पोपी सानकार के माँ। दुल्हन, क्या कर रहे हो बेटी? मार गए। की भेलै? क्या कानै छौ दुल्हन? जरलो खरो मार। की भेलै तोरा है? क्या कानै छौ? फुटलो कपार गए। की भेलै है? तू बोला ने, बोला ने कि की भेलै? क्या कानै चाहे? ए हे दुल्ही। मार गए। हाँ। आय पोफी नगरी के बाबू भैया माँ बहन सब हाँ देखी लकड़ी खाट के ढेरी लगा रहलो ये। कहलको गए की कहलकै है आज जोर जबरदस्ती बाबू भैया माँ बहन सबसे कोई नहीं कुछ करते दुल्हन तो नहीं कानो तोरा कहै छियौ, सलाह चुप से रह। नहीं मानबै तऽ माय की करते जाने छी। की करते की कहलकै है कहलक पोपी के बाबू भैया माँ बहन सब माय जोर जबरदस्ती सीत के सिंदूर धो देत अगली दान करैतै। दुल्हन उठो। You're listening to a pre चुप बेटी चुप, तू नहीं कानिया, क्या काने छो?